क्योंकि ऐसा मौका बार बार नहीं आता है। और आज बिरसा आबा की पावन धरती पर सभी का स्वागत अभिनंदन। तो आइए हम जुड़ते हैं सुमन जी से और मनबीर नायक जी युगल बंदी में। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। दारू वाली दारू पिला। Check, hello. बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। अब कैसा नाचे वाला बहन मन बस लागत है? हाँ, गरम छूटत है? क्या बात है! लोग कहते हैं कि अच्छे लोगों को